आशीष छपरा जिला अजन जाला गाड़ देला किला हमारे बलिया जिला जन जाला गाड़ देला किला हमारे बलिया जिला ऐसे हायारा जिला पीछे हाटे बलिया ऐसे हायारा जिला पीछे हाटे बलिया छपरा जिला शीशे छपरा जिला इन जाला गाड़ देला किला हमारे बलिया जिला इन जाला गाड़ देला किला हमारे आरा जिला। अब देखिए ये अंतराल में सभी ध्यान से सुनब जा। अभी जस्ट हम आईनी है जवान किशन कांत भैया जी से हम कहानी है कि भैया ए पर तू अंतरा बनवा दी और भैया के ही ये अंतरा लिखल है जौन की सनी पांडे जी गईले रही कि बागी बलिया पे गीत काफी ज्यादा वायरल रहे। यही जाके लोग सब